जबान जरावसन मौजूदा सीनियर गार गुलाम नबी मोई साहब नाजरेन प्रोग्राम सीधी गाल हर हफ्ते अंगारे अरबाती शाम के सत् वगे की खबरों का इलाह मशहर है जो सागी रात बारहेंगे बेड ढी मंझों से बी बगे खबरों का रिपीट ढी जी मोराई साहब शबाज शरीफ की खास मूस शख्स रावलपिंडी में मुलाकात की कुछ ढी पैं पंजाब असेंबली के स्पीकर चौधरी परवेज़ इलाही शख्स मुलाकात की है ॾिसो ॻाल्हि मां तव्हांखे हिकिड़ो अर्ज़ु कयां त मुल्क ते ख़ुदा दादे पाकिस्तान में के नई शइ कान्हे मां हमेशह चवंदो आहियां चोॾहीं अगस्त उणिवीह सौ सतेतालीहनि खां वठी असां ॿारु ॼमंदो आहे न جو ॼमण दौरान ई जेको आहे उनखे अहिड़े नमूने केयर कॿी आहे जो उहो ॿारु जेसिताईं इन मां मासूम ॿार मां चाइल्ड नथो थिए ऐं हिकिड़ो चाइल्ड खां पहिरीं हुनजो ॿिनि सालनि ताईं आहे त उहो आहे ॿ सौ ॿार पोइ वरी ॿार थो थिए त उसि ताईं उनखे घणी केयर खपंदी आहे हर क़िस्म जी पोलियो जा टिका लॻा टुका लॻा राबा आहिनि इहे सभु शयूं कबियूं आहिनि ठीकु आहे पाकिस्तान खे असां पैदा त करे वरितो पर पोइ इहे जेके प्रीकॉशंस असां कोन खयां नतीजतनि असांजो कमु अॼु बि मुल्क ठहंदा आहिनि आइन ते मुल्क ठहंदा आहिनि क़ानून ते मुल्क़ हलंदा आहिनि आइन ते मुल्क बचंदा बि क़ानून ते आहिनि जेकॾहिं असां इहा ॻाल्हि कयूं त तव्हां माण्हुनि खे इंसाफ़ नथा ॾियो या माण्हुनि खे सही पंहिंजा हक़ न ॾियो त उहे माण्हुनि में उन मुल्क़ लाइ मुहबत न थींदी के छा ॿोजे भली असां चोॾहीं अगस्त सभु नचूं था टेवीह मार्च ते सभु नचूं था मिली गाना गायों मोहब्बत मुहब्बत सभी के पाकिस्तान से जरूर है पर पाकिस्तान जो के न उनके नो तो वह भी अकाउंट दिल में आ जी सूर मान वो ना गरीब मानू ना नियण वो अवाम ना है। असा जो एलीट क्लास आ पाकिस्तान सा ज्यादा असा जे एलीट क्लास क्लॉ ओ एलीट क्लास चाहे ब्यूरोक्रेसी में होजे चाहे एस्टेब्लिशमेंट में होजे चाहे पॉलिटिक्स में होजे चाहे जै सो हुन मुल्क सां जॾहिं इहे सभु ॻाल्हियूं आहिनि न त फेयरली केरु गेम फेयर गेम केरु खेॾण ते तयारु न आहे सभु बेकडोर खां आयल आहिनि शहबाज़ शरीफ़ वारा बेकडोर खां आयल आहिनि परवेज़ इलाही वारा बेकडोर सां आयल आहिनि परवेज़ इलाही जो पीउ छा हो सिपाही हो न हिकिड़ो छा हो इहे खोड़ा मतिलबु सो तंहिंजे करे ॻाल्हि आहे त इहे इहा शइ रुटीन जी आहे

पसे परदारू नाइनटी में वो नवाज शरीफ आई जी आठ पसे परदा ग्रुप चो जैमें इल्ज़ाम अब लगा एकुरानी चय ऐा पैसा अस वाया कुछ को मुल्क तो वही गाल घर में भी एक नंड़े घर में जो फेयरली ट्रीट ना कर ट्रीट ट्रीटमेंट ते वो घर को हल्के नो बटी रिअलाइज़ असां हिनखे मादर वतन त चऊं था पर असां हिन सां हिन पंहिंजे मुल्क़ सां जेको लीड क्लास आहे उहो ट्रीटमेंट इहा थो करे त पंहिंजी माउ न बल्कि वेगी माउ आहे निगी माउ आहे काश इन्हनि में इहो जज़्बो अचे भई मुल्क मुल्क जेको आहे न धरती या मुल्क़ या वतन उन जेतिरी ॿी अहमियत कंहिं शइ जी कान्हे जेकॾहिं अॼु पाकिस्तानी सभु पीपल हु मैटर जी डीशन मेकर्स यहाँ गाल महसूस करती माँ हे वतन को कोई खिलावड़ न खिला कुछ भी ज्यादा क्यों असेंड़नो आसा फेयरली ट्रीट करण आदि अस मुल्क से फेयरली ट्रीटमेंट की गाली तो मुल्क में रहंदड़न जो भी वो में ख्याल दो थे। जी जी तो थे गर ते तो घर की गाली दीवार तो मुल्क तक का मुल्क मानून सा नी मुल्क उत रिसो से जैस तल्क के मे मा फलिटी न कह इलीट क्लास या डाढ़ो जैस तई कमज़ोर के हीणे के तबाह बर्बाद या, न क्या घट नट समझ घटि समझ तेईं ओस तें पाकिस्तान की तरक्की मुश्किल में आ ਅੱਛਾ ਸਰ ਸ਼ਹਿਬਾਜ਼ ਸ਼ਰੀਫ ਫਜ਼ਲ ਰਹਿਮਾਨ ਸਾਹਿਬ ਮੁਲਾਕਾਤ ਕਈ ਆ ਹੈ 25 ਜਨਵਰੀ ਤੇ ਪੀਡੀਐਮ اجلاس ਮੇ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਖਿਲਾਫ ਬੇਅਤ ਮਾਦੀ ਵਾਰੀ ਰਿਥ ਆਣ ਤੇ ਗੌਰ ਕਰੀ ਬਿਸੋ ਮਾ ਕਲਮ ਬਣੀ ਤਬਸਰ ਮੇ ਚੇ ਹੋ ਤੋ ਭਲੀ ਕਨ ਉਹ ਤੋ ਕੋਈ ਸ਼ੂਕੋ ਨੇ ਦਿਸੋ ਆਣੇ ਬੇਅਤ ਮਾਦੀ ਵਾਰੀ ਤੇ ਭਲੀ ਕਨ ਜੀ ਪਰ ਹਣ ਵਕਤ ਘਣੋ ਰਹੇ ਵਾ ਡੇਟ ਸਾਲ ਜੀ ਇਮਰਾਨ ਕੇ ਜੇ ਕਰੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸਭਨੀ ਬੋਝ ਅੰਦਰ ਦਬਣੋ ਆ ਦਫਨ ਤਿਆਣੋ ਆ ਤਿਆਣ ਜੋਸ ॾेढ साल ॿियो बि ॾियोसि हुनखे जमूरियत खे पटड़ीअ तां न लाहियो जेकॾहिं तव्हां जमूरी माण्हू आहियो ऐं जमूरियत में बिलीव था कयो ऐं सभु चओ था त इहो टीं पार्टी इन्हनि खे पावर में थी आणे या उहो फ़ैसिलो थी करे त उन उन में तव्हांखे जेकॾहिं मज़बूत करिणो आहे पंहिंजे पॉइंट ऑफ व्यू खे त तव्हां हिनखे पूरो करण जो ॾेढ साल ऐं उन खां पोइ तव्हां वठोसि

वे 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 अमेरिका एतरा डॉलर पे तो तबाह करे अफगानिस्तान में छो पे कर जी जी च पैगाम तो चाहे दुनिया के न? यो कुछ को मिल अफग़ानिस्तान में बमबारी कह दुनिया के पैगाम तो चाहे ता कुछ तो जर ही तुम करो ये कसो पैगाम मैसेज आर मामले में जड़े नमूने जड़े नमूने डील था اون جا اثرات نیگیٹیو تھینے پازیٹیو تھیندا ان سا کین کین جو تعلق آ واسطو جی وہ کین کین تے وہ میسج ونے میسیجز ہیں اچھا سر بلاول بھٹو زرداری قومی اسمبلی میں خطاب کرنے چاوا ہے تے ہر صدی میں ہر دور میں کون کو بحران اندوا ہے ملکن میں پر ہن صدی جو بحران عمران خان ہے ان بیان کی کیا تھا ٹھیک ہے سن گال ہے عمران خان پرفارم کون کرو ان میں تو کوئی شک کو نہیں केर भी मानू पाकिस्तान में सवाल उन्हें जमचन जे, जे। कैबिनेट मेंबर्स जे वो चमन था पर बाल आए ते परफॉर्म केरी हुकूमत के वाप केरी सिविलियन हुकूमत के वाप पाकिस्तान में केरी डिक्टेटर केरी डिक्टेटर परफॉर्म के वाप सबनी न के वाप तब इमरान है केरी ते जी केरी ऐसा गाल के पाकिस्तान मुंगता के कल बिचे अठवंजा सतवंजा बिलियन सतवंजा बिलियन डॉलर्स जो मक्रूज बिलियन डॉलर टोटल पीन साल में सत्ता एकहत्तर तौटीन साल में ये नीक है चौवीन साल में चौवीन साल में एक बिलियन डॉलर्स ठीक है उनका उन बाकी पंजा साल में असां छावंजाहु बिलियन डॉलर्स कर्ज़ु वरितो आहे इहो कर्ज़ु को इमरान त कोन वरितो आहे सभिनी वरितो आहे न तंहिंजे करे ॾह ई ॾोकड़ लसा आहिनि असां वटि का बि अहिड़ी पॉलिटिकल पाटी कोन्हे जिते माण्हू ॾिसनि त ई असांजे ख़्वाबनि खे पूरो कंदो माण्हुनि कयो तरीक़े इन में इहो तरीक़े इन नाकाम वई आहे अञा ताईं त

تک چوں شراب شراب با پرائن دے کرے 14 نوجوانن دی زندگی بنائی چھڑیا ہے چار نوجوانن دی اکھن دی نور ہلی گئی ہے ہزاراں بنیادی طور تے گالے آئے جدے حکومت ایں جدے مملکت جو دھیان نہ ہو جے انن شین نہ جی انتظامیہ جو دھیان نہ ہو جے انن شین نہ سول سوسائٹی دا دھیان نہ ہو جے سول سوسائٹی دا دھیان نہ ہو جے انن شین نہ तो ये थो नो अनपढ़ल है वह फ्रस्ट्रेशन में गुर्बत है मू खुदकुशी पा कन इलाक़े जो नड़ो मुझे मत यह जिम्मेदारी समाजी तो माँ तो इविल्स घुरा मैनेजर के विहारे चबा जो इतने गुटको पिहो

मुझे यार मे कूड़त ना, ना तो कौन फसाए थो तो ना जैसे ना कौन फसाए तो मुझे चालान ऐसा सिविल सोसायटी की जिम्मेदारी कही आसविल सोसाटी की जिम्मेदारी आसने लग में जो बुरा उनझो जह रुक में अचों उ चंगाई कर बदकिसमती अस असो भी हिकिड़ो त थींदो आहे अपर मिडिल क्लास हिकिड़ो मिडिल क्लास लोअर क्लास मिडिल मिडिल क्लास अपर मिडिल क्लास वरी अञा उन्हनि खां वधीक मफ़ाद परस्त आहे उहो नथो कंट्रीब्यूट करणु चाहे रुगो उतां बसि ज़मीदारु जेको आहे उहो रुगो उतां पेसा खणी शहरनि में रही उते अयाशिक करणु थो चाहे उते कुझु नथो ख़र्चु करे उते नथो ध्यानु ॾिए सो मां तव्हांखे ॿुधायां थो त तर केतिरा माण्हू केतिरा माण्हू यार ॿचिड़नि लाइ कयूं ॿचड़ा पछाड़ पछाड़ ते पवंदा विड़ी था ढांगा थियनि मां केतिरनि खानदाननि खे के सुञाणा मां केतिरनि दोस्तनि ईअं उन्हनि जा फैमिली जी कहाणी मूंखे ख़बर आहे जेके माइट हुननि जा ए ॾे उहो ॾे करे पैसा कमाए दौलत छॾे विया पछाड़े औलाद पाण में विड़ी डांगो थियो आहे कोटे करे तंहिंजे करे ॻाल्हि आहे इहो कोड़ीअ खे घुमरो आहे सिंधीअ में चइबो आहे ये कोड़ी को को इंतजामिया के दिन चाहते तो दा दा so, honestly, हो दुज कमिश्नर साहब आजाज बलोच साहब दोस्ती है सो माँ व्योस ऑनेस्टली कम कोस या भली बुधे प्रोग्राम बन पोम खान जिले में

पर डिप्टी कमिशनर खे फ़ोन सां कुझु कोन्हे न ॻाल्हि आहे इन जे लाइ कमिशनर साहिब खे सॼे ज़िले जे असिस्टेंट कमिशनर जी मीटिंग हॉल करे हुननि खे चवणु खपंदो त जितां गुटके जी रिपोर्ट आई जितां हूंदी मां हुनजी एसीआर में लिखंदुसि ॾिसो त कीअं नथी बहितरी अचे पर हाणे ॻाल्हि इहा आहे त जिते किथे पैसा कमाइण ई इंपोर्टेंट आहे ऑफिसर खे बि ॾोकड़ खपनि सिविल सोसाइटी जे माण्हू खे माण्हू खे बि कंट्रीब्यूट कोन्हे करिणो त पोइ छा नतीजो निकिरंदो हीअ थींदो माण्हू मरंदा

ਉਹ ਸ਼ਾਇਦ ਉਹ ਗੱਲ ਆ ਜੇ ਕਰੀ ਹੁਣ ਕਿ ਇਹ ਆ ਖਬਰ ਕਾਨੇ ਕਰਦੇ ਕਿਤੇ ਬੱਚੂ ਆ ਨਹੀਂ ਗੁਟਕੋ ਵੀ ਬੋਲੇ ਤਾਂ ਪੋ ਬਸ ਸ਼ਰਮ ਜੀ ਗੱਲ ਆ ਬਣ ਉਹਨਾਂ ਜਲੇ ਭਈ ਮੋਝੇ ਲੈ ਜੋ ਅਸਾਂ ਜਾ ਆਫੀਸਰ ਕੰਮ ਹੋ ਰਾਇਣਾ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਅਸਰ ਪਰਵੇਜ਼ ਖਟਕ ਜਾ ਭਾਣੀ ਜਾ ਬਿਲਾਲ ਐ ਜਲਾਲ ਪੀਟੀਆ ਕੇ ਛੜੇ ਨੂੰ ਲੀਗ ਮੇ ਸ਼ਾਮਿਲ ਥੀ ਵਾ ਹਨ ਅੰਦਰ ਘਣੂ ਆ ਘੋਟਾ ਲੋ ਐਕਚੁਅਲੀ ਛਾਇਦ ਮਾ ਤਾਂ ਬੁਧਾਇਆ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਦੀ ਸ਼ਖਸੀਅਤ ਜਿਹੜਾ ਆ ਸਾਡੀ ਠੀਆ ਉਹ ਬੜੀ ਅਜੀਬ ਕੰਪਲੈਕਸਡ ਪਰਸਨੈਲਿਟੀ ਆ मूं तव्हांखे ॿुधायो त ॿ दफ़ा टे दफ़ा मूं टाइम आहे मूं रिसेप्शन कयोमांसि त प्राइम मिनिस्टर खां पहिरीं मिलंदो हो त हुओ चवंदो हा मिलते रहत पर प्राइम मिनिस्टर थियो असां स्टेट गेस्ट सां मिलियासीं न ईअं हथु ॾेई सुञाणे ई कोन सो उहे एक्चुली हुनजी तरबियत अहिड़ी थी आहे ॻाल्हि ॿ सो हुनखे ॿी या त सख़्ती कई आहे या महिल ट्रीट कयो आहे हुनजी शख़्सियत उहा न आहे ॾिसो न खिलाड़ी थियणु

आम मू थे के जिनके मफाद मिले जिन वट मोटरसाइकिल ही उन पराडो जिन वट आई आमीर थाना इन सिस्टम उन् ना उम्मीद आ वहीं अस मौको सो इन्वेस्टमेंट था कह जी सियासतदान इन्वेस्टमेंट करजीशन में तो अचे एक फैमिली की ओर सिंध की मशहूर फैमिली आ पाण में ॿाहिरि गजिया सोचनि त पॉलिटिक्स मां हथु कढूं त सुठो आहे मुसीबत असाब थो थिए जेको सियासत में भाव तंहिं चयो त ख़ामोश वेठो तंहिं चयो था ॻाल्हि त ॿुधो भला फलाणो तव्हांजो कमु कीअं थियो फलाणा कम कीअं थिया फलाणा कम सियासत में हुजूं न हुजूं हा त थियनि हा थियनि न पोइ हाणे तव्हां इहो अंदाज़ो इहो वठो ऐं तव्हां नुक़सानु ॿुधो त फ़ाइदे में आयो नुक़सान में आहियो सो असां वटि ईअं आहे त सियासत में अचिणो आहे त पंहिंजे फ़ाइदनि अचिणो आहे मां मोरे जी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां ॿुधो मोरे में जतो ई साहबु पावर में ईंदो आहे त सॼो मोरो जतोई साहिब ईंदो आहे वरी जतो ई साहिबु पावर मां वेंदो आहे वरी सॼो मोरो वरी ॿिए पासे हलियो वेंदो आहे पीपुल्स पार्टी हलियो वेंदो आहे वरी पीपुल्स पाटी पावर मां हली वेंदी आहे वरी जतो ई साहिबु ईंदो आहे असांजे मोरे नवाबशाह में ईअं ई रहियो आहे वरी सभु जतो ई साहिब जे पोयां है सियासतदाननि खे वोट बि खपनि तंहिंजे करे उन्हनि खे कीअं चए त तव्हांजे में ॿ कयूं सो असां असां वटि ईअं ई आहे त पावर में अचे उहो बाबो आहे जेको पावर में वियो उहो बाबे वो so असा जो दुश्मन आहे सो असांजो असां वटि ईअं आहे हींअर हाणे उते ज़िया लंजार साहबु आहे त लश्कर खें थो हुते पाण सां उहो लश्कर इनजे करे पावर आहे पोज़िशन आहे ऐं जत वटि पावर कोन्हे त हुनजे पोयां एतिरो माण्हू ई कोन्हे सो जेके बराबरि ॻाल्हि आहे त असां वटि मफ़ादनि जी सियासत आहे सियासतदान बि मफ़ादनि जी सियासत थो करे इन्हनि माण्हुनि खां कमु कढंदो पंहिंजो मथे ईंदो मथे ईंदो पंहिंजा पंहिंजो पेटु भरींदो इन्हनि माण्हुनि सां वरी पोइ मिलंदो बि कोन वरी इन मां तंग थींदा उहे मोरे जा माण्हू वरी ॿिए जे पोयां उमेदु रखंदा त हाणे वरी हाणे अञा पावर वञण वारो त हुनखे पोयां लॻंदा सो असां जॾहिं माण्हुनि जो इहो ट्रैंड आहे त इहो ट्रैंड माण्हुनि में थोरो आयो आहे इहो मथां खां हेठि आयो आहे न इहो मथां खां हमेशह का शइ फिल्टर डाउन मथां खां हेठि कंदी आहे मां तव्हांखे मां तव्हांखे ॿुधायां थो असां अॻु में कोन हुओ असां इहो ॾिसंदा कोन हुआसीं त कहिड़ी पॉलिटिकल पार्टी सां तालसि असां ॾिसंदासीं त माण्हू कीअं खोड़ माण्हू असांजे मोरे जा खोड़ माण्हू उन्हनि जी इज़त थींदी हाणे उहो ॾिसबो त ही जेकॾहिं मोराई पीपुल्स पार्टी खे नथो वणे त पासी रा थियो जे मोराई पीपुल्स पार्टी खे वणे थो पुछ पुछां पकड़ियोसि

ईअं वठो तव्हांजी मर्ज़ी आहे ॻाल्हि आहे त तव्हां जेको निज़ाम अंग्रेज़ ॾिनो असां हुन सां छेड़छाड़ कई अयूब ख़ान छेड़छाड़ कई ऐं उनखे बेसिक डेमोक्रेसीस बीडी जो हिकिड़ो नओं निज़ाम आंदा हिंदुस्तान अञा बुनियादु उन हेॾे होॾे कयो आहे उन आंदो उन सां सॼो मामिलो ई इंफ्रास्ट्रक्चर तबाहु थी वियो ख़तमु थी वियो छो तव्हां जॾहिं कंहिं शइ खे के तब्दील था कयो त उनजा असेड्स केॾा वञनि उहे प्रोपर ट्रांसफर बि कोन था थियनि अचो ठहियो वरी उहो वियो हलियो आयो ज़ियालक उन पंहिंजी ॿी तरकीब हलाई आयो मुशरफ़ उन पंहिंजी टीं तरकीब हलाई सो हाणे वरी इहा चौथी तरकीब आहे जंहिं मुल्क में रुगो तजुर्बा थींदा हुजनि लोकल गवर्नमेंट ते त उहो ईअं ई थींदो अस हिंदुस्तान बुनियादी ढांचो तब्दील न कयो आहे उहो ॾि ठीकु आहे रिक्वायरमेंट हाणे ॾिसो न जीअं तव्हां केपी में कुझु बि हुजे हुननि छा कयो आहे चेयरमैन डायरेक्ट इलेक्ट थींदा डायरेक्ट वन वोट माण्हू ॾींदो ऐं इहो जेकॾहिं हिते थिए थो त एटलीस्ट चेयरमैन ब्लैक खां बची पवंदो में मैंबर्स उहो छा आहे न मैंबर्स चूंडींदा आहिनि न चेयरमैन खे सम्झो एकवीह बि मेंबर आहिनि या पंद्रहं मेंबर आहिनि उहे जेतिरा जंहिं पासे अठ थींदा या अठनि खां वधीक थींदा उहो चेयरमैन थींदो

અસાન સબની જે સબ અસાન સબની જે મથે જોતારવા પર પાકિસ્તાન પૂર મે એરફોર્સ મે નેવી મે જે કે માણુ غلط કામ થા કર પર આ જમીનન તે કબજો કરે વીદારન અહી ગરીબન કે કોટ બકાંતી બદે જી એ તો બધો zulm આના એ તો ગેર ફરંગી ભુ કોના ચી કેવા સતેજે કરે ઈ એક શયુ કરણ નખપન ઈઓ ઇદારે જે સાખક નુકસાન થી પહોંચાય ગાલ ऐं हिकिड़े ॾींहुं इन जो इनकलाब इहो फायर ईंदो फायर बैक कंदो बैक फायर कंदो सॉरी सो तंहिंजे करे असांखे सम्झणु खपे असांजा जेके बि आहिनि फ़ौजी इदारा उन्हनि खे आर्म्ड सर्विसिस या एयर सर्विसिस या नेवल सर्विसिस उहे पराए ज़मीननि ते कब्ज़े करण मां छा फ़ाइदो कहिड़ो फ़ाइदो ठीकु आहे सीनियर लेवल ते माण्हू अमीर थींदा उहो इहो कहिड़ो तरीक़ो आहे त आम माण्हू तव्हांजो ग़रीब पियो थिए तव्हां माण्हू अमीर पिया थिए इहो कहिड़ो तरीक़ो आहे

छॾियो माण्हुनि खे ठीकु आहे के ॾिसो ॻाल्हि ॿुधो तव्हां पंहिंजे परफॉर्मेंस सां माण्हुनि खे पंहिंजो कयो उन्हनि सां ट्रीटमेंट बहितरु कयो बाक़ी खणी वेंदो उन्हनि खे जूता आणंदो त सिंधू देश जी ॻाल्हि थो करी या बलोचिस्तान जी ॻाल्हि थो करी त उहो त पाण अञा बाग़ी थींदो हुनजे घर जा भाती तव्हां सां बाग़ी थींदा चई न सघंदा पर बाग़ी थींदा तंहिंजे करे आहे ॾिसो मां तव्हां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां मां हमेशह चवंदो आहियां त पाकिस्तान लाइ ट्रुथ एंड रिकन्सुलेशन कमेटी वागु जो उन साउथ अफ्रीका के नैल्सन मंडीलापे री, री स्ट्रक्चर करें पाकिस्तान इशूस के इशूज़ के केर कर तैयार ना है केर कर तैयार ना उन सब यो है जो अस करप्शनी या फैली आधी वीझी आ उनके करो करप्शन वे एलिमेंट में नजर ही को बजे पान के को छो कैं

पर हाणे छा आहे त असां वटि इहो इहा रस्म थी विया रवाजु थी विया चौधरी इफ़्तिखार खां पोइ सो मोटो हिन ॻाल्हियुनि ते अबल त क़ानून ठहियलु आहे क़ानून खां इन आफ़ी थी थिए हर को पंहिंजे ज़ोर जे ताक़त जे ज़ोर ते थो कब्ज़ो करे न फ़ौज आहे त फ़ौज ईअं थी करे को बि ॾाढो मुड़ुसु ईअं थो करे ॾाढा ॾाढा मुड़ुसु खोड़ आहिनि तव्हां वञी ॾिसो जिते जिते कब्ज़ो वेठा ਸਮੋਤਹ ਦਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਜੇ ਅਗਵਾਣਾ ਨਾ ਚਾਹਵਾ ਹੈ ਤਾਂ ਕਰਾਚੀ ਮੇ ਪੀਪਲਸ ਪਾਰਟੀ ਕਬਜ਼ੋ ਕਯੋ ਬੈਠੀ ਆਹ ਜਦ ਹੇ ਪੀਪਲਸ ਪਾਰਟੀ ਹਕੂਮਤ ਮੇ ਆਈ ਆਹ ਉਹਨਾਂ ਕਰਾਚੀ ਕੇ ਮਹਿਰੂਮੀਆਂ ਕਾ ਸਵਾ ਕੁਛ ਬਨਾ ਹੈ ਨੋ ਅ ਮੁਖੇ ਇਕਤਲਾਬ ਰਗੋਈ ਹੋਆ ਤੇ ਕਰਾਚੀ ਤੇ ਹਕਮਰਾਨੀ 85 ਕਾ ਖਾਸ ਤੋ ਤੇ 20 ਦੇ ਦੌਰ ਕਾ ਜਾਂ 77 ਕਾ ਪੋ ਸਿੱਧੀ ਸੇ ਉਰਦੂ ਸਪੀਕਿੰਗ ਹੀ ਰਹੀ ਆ ਜੀ ਡਾਇਰੈਕਟਲੀ वे अठासी त अठासी का वी नवे तई पीपुल्स पार्टी जो शायद पार्ट रहा नार्ट रहन, पार्ट रहन नवाज लीग जो पार्ट रहा है सभी जो रहा है हिस्सों रहा है हुकूमतन जो ने तवाए ना लीडर अमीर थवहे तीडर बहर वहीं व्यू व्यू दीवा वह मिल्कतून त तंहिंजे करे ग़रीबनि इन में को शक कोन्हे ग़रीब उर्दू स्पीकिंग हुजे ग़रीब सिंधी ॿई एक्सप्लायर था थियनि ॿिन्ही खे सियासतान एक्सप्लायर थो करे तंहिंजे करे इहो चवणु त कराची खे मां त चवंदुसि जेकॾहिं पॉलिटिक्स पाले, सिंध जी कयो त सिंध जी ॻाल्हि कयो न सिंध में कहिड़ी सिंध में डेवलपमेंट थी आहे जो तव्हां महरू रहिजी विया आहियो रहिजी विया आहियो पोइ हिते रहिजी विया आहियो तव्हां जेकॾहिं जॾहिं जीज सिंध में तरक़ी न थी आहे त पोइ तव्हां ॿियनि जहिड़ा

जेको आहे सो हुननि वीह फुट ॾांहुं वीह फुट या पंद्रहं पंद्रहं वीह वीह फुट जो हिकिड़ो हिकिड़ो लेंथ ठाही आहे माना चालीह फुटनि मां का ऑफ कार ऑफ कयो आहे आइलैंड मां ट्रेन सर्विस उहो उन जे जाइ ते वीहनि फुटनि में थी वञे हा हिकिड़ो त तव्हांजो रोड घटि रोड स्पेस घटि कटिजे हा जी उनखां ट्रेन सिस्टम अहिड़ो जो तव्हां में पंज बोगियूं ॾह बोगियूं लॻाएसि परवाही आहे अॻियां पोइ अञा हुजेसि हेॾा छिकेसि हेॾे छिके उहो बंदि हुजे हेॾा ऐं ज़बरदस्त क़िस्म जो हुननि खे मिलियां बसुनि में बसूं ख़राब डीज़ल आमठे जो स्टाफ ॾिसो न ट्रेन पॉल्यूशन हिकिड़ी ट्रेन लाइ हिकिड़ो हिकिड़ो हेल्पर खपे हिकिड़ो ड्राइवर खपे असिस्टेंट खपे बस ऐं तव्हां रफ़्तार मुनासिबु रखो ट्रेन जी हर ज़रूरी न आहे त वधीक सठि किलोमीटर पर आवर रखो आराम सां सॼी सा कराची में फिरी अचे पर असांजो उनमें कमीशन कान थी ठहे घणी हिन में कमीशन घणी थी ठहे रोड ठहण रोड खे पंहिंजे न लॻंदा ई थींदो उहो थींदो ऐं तव्हांजो बसूं ख़रीद थींदियूं किक बेक थो थिए तंहिंजे करे